برسات انعامن جي ٿئي ٿي جت کلن لفافا بند. دمادم سنڌ، دمادم سنڌ. سنڌ دمادم سنڌ، سنڌ دمادم سنڌ، سنڌ دمادم سنڌ. السلام عليڪم، ڪهڙا حال آهن؟ خوش آهيو؟ چاڪ چڱا ڀلا؟ سڀ سيٽ؟ اي ون فرسٽ ڪلاس؟ ساري بولو الحمدلله. خوش هجو، آباد هجو، سدا سلامت هجو. ماڻهو ٿورا ليٽ آهن تڏهن توهان سان گڏ اڄ اسان بوائز به ويهاريا آهن، پر خير آهي جو ليٽ آئين گي وو تو بيچاري تالي تالي هي بجاتي هوئي جائين گي گهر پي. ڪيتريون فيمليز آهن جيڪي سنڌي اسپيڪنگ آهن؟ اور ڪتني فيمليز اردو اسپيڪنگ هي ڀائي؟ چلي زبردست. چلي جي جيڪي گهر ۾ ويٺل ناظرين آهن انهن کي به welcome ٿا چئون، دل جي گهراين سان ڀليڪار ٿا چئون پنهنجي پروگرام دمادم سنڌ ۾. خوش هجو، آباد هجو، سدا سلامت هجو. ۽ فائنلي اسان عيد کان پوء وري اچي وياسين ۽ انشاء الله هي دمادم سنڌ پورو سال هلندو ۽ پوري سال ۾ اسان ڪوشش ڪندا آهيون ته هن ۾ اسان نوان نوان دوست، نيون نيون فيمليز پنهنجي هن شو ۾ آڻيون. سو جيڪڏهن توهان کي به اچڻو آهي اسان جي شو دمادم سنڌ ۾ ته پوء هاڻي ئي وڃي اسان جو ٽيليفون نمبر اسڪرين تي موجود آهي ان کي ڊائل ڪيو ۽ پنهنجي پاس بڪ ڪرائي نيڪسٽ ويڪ اسان جي شو ۾ اچي وڃو. سو پروگرام ۾ اسان جا اسپانسرز آهن انهن جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن ڀئي. ويسي مين ني ٿورا لڪ چينج ڪيا هي، ڪيسا لگ رها هون؟ تاليا بجا ڪي بتاؤ. اڇا جي ڪافي ماڻهن کي نه اهو هوندو آهي پرابلم ته يار هي لڪ تنهنجو سٺو نه آهي، هي لڪ تنهنجو صحيح آهي، هي تون هيئن صحيح پيو لڳين، ته ڀئي جيڪو دل چوي ماڻهو اهو ڪري، ٺيڪ آهي. مان ته اهو ئي چوندو آهيان جيڪو دل چوي. سو گهڻو ٽائيم ٿي ويو، ٻه ٽي سال ٿي ويا منهنجو ان لڪ کي، هاڻي وري ٿورو لڪ کي چينج ماڻهو ڪري. ڪڏهن ڪڏهن ماڻهو وري ڪيا آواز آ رهي هي ڀئي، اب انڪل انڪل نهين بولنا مجهي، ٺيڪ هي. اوڪي جي مرحبا. شربت گل بهار اسان سان گڏ ڦلو ڦولو اور جڙي بوٽيو کي ارڪيات سي تيار ڪردا مرحبا. شربت گل بهار جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. پانڊا ڪيميڪلز خوشبو اور صفائي ساٿ ساٿ، پانڊا ڪيميڪل جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن ڀئي. اڇا جي بليڪ بيوٽي پرفيوم ٽيلڪ هموار اور تر و تازه جسم، پسينا جذب ڪرتا هي اور جسم ڪي بدبو ڪو ڪنٽرول ڪرتا هي، بليڪ بيوٽي پرفيوم ٽيلڪم powder, ان جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. معيار ۽ ذائقي لاء شاندار پريميئر ڊسٽ، هر ڪپ ۾ خالص معيار جو ڀروسو، گهرو رنگ، ڀرپور ذائقو، بس اهو ئي اصل شاندار، جلدي رنگ، ڊگهو ۽ يادگار ذائقو، شاندار پريميئر ڊسٽ جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن ڀئي. نيلسن پينٽس، رنگ زندگي ڪا، نيلسن پينٽس جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. ماما ميان رسبري پوپ، اگلو ڪا ساٿ هي، اگلو ڪيا بات هي، اگلو فل آف فن، اگلو جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. ايڊور تو هي حسين، ماسٽر آف هيئر ڪلرس، ايڊور جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. سوگو زيپٽ، مليريا ڊينگي ڪو زيپٽ ڪرو، سوگو زيپٽ جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. ها هي تان شاباس صحيح ٿا تاڙيون وڄايو، هي صحيح نٿا وڄائن، ٽينشن ناهي، ٺيڪ هي جي. جن ڪو ٽينشن هوتي نه وو صحيح سي تاليان نهين بجاتي هين، باقي جن ڪو ٽينشن نهين هي وو تاليان هي تاليان بجاتي هين. هيئن هن کي گفٽ ڏي اديء کي زبردست پانڊا ڪيميڪل جو گفٽ کڻي آء، شاباش جلدي جلدي هي چشمي واري منهنجي اديء کي گفٽ ڏي پانڊا ڪيميڪل. اوڪي جي نيلسن پينٽس رنگ زندگي ڪا، ايڊور تو هي حسين، ماسٽر آف هيئر ڪلرس، ايڊور جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. سوگو زيپٽ، مليريا ڊينگي ڪو زيپٽ ڪرو، سوگو زيپٽ جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. نيڪسٽ ان بيبي، ابي تاليان ديکو ڪيسي زور سي بج رهي هين، هل توبه يا الله مون کي معاف ڪر. نيڪسٽ ان بيبي، ننهي مسڪان ڪا راز، ڀروسه مند، خالص اور نازڪ جلد ڪي ليي نرم نگهداشت، نيڪسٽ ان بيبي جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. سينٽس اينڊ سيڪريٽس، پاڪستان ڪا اپنا premium perfume brand, Saints and Secrets جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. ايزس گولڊ اسڪن پالش ڪي طرف سي گفٽ ديا جاتا هي، ايزس گولڊ جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن ڀئي. ڪون سا گفٽ ديا جاتا هي ها؟ ديا جاتا هي ابھی سي. Zia foods your healthy choice, Zia foods جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن ڀئي. Thank you. Okay جي پروگرام جو آغاز ڪنداسين اڄ به هڪڙي سٺي سهڻي پياري گاني سان. I hope ته اڄ مائيڪ اسان جو صحيح ساٿ ڏيندو. زبردست. اڄ مون کي منهنجو آواز سڃاڻڻ ۾ نٿو اچي. خالي آهي ان جي ڪري مائيڪ ڏي بيٽا. वाह सलमान वाह, माइक खोल, जबरदस्त। अच्छा, किस किस को मेरी आवाज़ बिल्कुल पसंद नहीं, वो तालियां बजाए। आज आज बाहर करो इसको। ओके जी, कहिड़ो गानो आहे? अॼु मां तयारी न कई शो जी, मूं चयो बसि अॼु निंड मां उथी सिधो वञी शो कर, ॾिसूं अॼु कीअं थो शो थिए असांजो। ठीक आहे जी, अॼु वरी नओं असांजो उस्ताद ख़ालिद शाह साहिबु आयो आहे कीबोर्ड ते, हिन जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि भई। हो शेर ॿुधो आहे न त اي دل غم نه ڪر، اصل کان ائين ئي ٿيندو آ، دل جنهن کي به ڏبي آ اهو ئي بيوفا ٿيندو آ۔ سو ميري ساٿ يي جو ميوزيشن هي نه بڙي بيوفائيان ڪرتي هين، تو مين ايڪ ايڪ ڪو ليڪي چلتا هون ليڪي چلتا هون، ڦر وو غائب هو جاتا هي، ڦر تيسرا دوسرا چوٿا، يي ماشاءالله پانچوا ميوزڪ ڪا ڪي بورڊ پي هماري ليي، ان ڪي ليي ايڪ بار ڦر تاليان بجائين۔ اوڪي جي، ايڪ اڇا سا گيت سنڌي گانو آ توهان سڀني جي لاء، ٺيڪ آ؟ جهڙي ٿئي مست جواني هو تهڙي آ رات سهاني، هو ويهه يار ڪيون پيار، ڇڏي وڃان وڃان هو ڇڏي وڃان وڃان۔ جهڙي ٿئي مست جواني تهڙي آ رات سهاني، جهڙي ٿئي مست جواني تهڙي آ رات سهاني، او ويهه يار ڪيون پيار، ڇڏي وڃان وڃان او ڇڏي وڃان وڃان، جهڙي ٿئي مست جواني۔ رهي رهندا ڪيترو جي وڃان وڃان ڪن۔ واھ چاچا، او رهي رهندا ڪيترو جي وڃان وڃان ڪن، ڇڏ تڪڙ ترسي پئو، ڇڏ تڪڙ۔ هو ڇڏ تڪڙ ترسي پئو منهنجا جاني من، جهڙي ٿئي مست جواني تهڙي آ رات سهاني، جهڙي ٿئي مست جواني تهڙي آ رات سهاني، هو ويهه يار ڪيون پيار، ڇڏي وڃان وڃان هو ڇڏي وڃان وڃان، هو ڪٿي مري نه وڃان۔ تنهنجي منهنجي پيار جو آ ويري زمانو، او تنهنجي منهنجي پيار جو آ ويري زمانو، ڪري وٺون پيار ٻئي ڪري وٺون، او ڪري وٺون پيار، ڇڏ هاڻي بهانو، جهڙي تئي مست جواني تهڙي آ رات سهاني، جهڙي تئي مست جواني تهڙي آ رات سهاني، او ويهه يار ڪيون پيار، ڇڏي وڃان وڃان او ڇڏي وڃان وڃان او ڇڏي وڃان وڃان، جهڙي تئي مست جواني تهڙي آ رات سهاني، جهڙي تئي مست جواني تهڙي آ رات سهاني، او ويهه يار ڪيون پيار، ڇڏي وڃان وڃان او ڇڏي وڃان وڃان او ڇڏي وڃان وڃان او ڇڏي وڃان وڃان او ڇڏي وڃان وڃان، جهڙي تئي مست جواني۔ सही है भाई, आज हम गेम खेलेंगे इस तरफ, ठीक है, उस तरफ खेलेंगे नहीं। आज जितने भी लोग आते जाएंगे वो बैठते जाएंगे, बैठते जाएंगे और घर जाते जाएंगे, उधर आज जाना ही नहीं है हमने। जो लेट आते हैं वो हमें पसंद ही नहीं है। क्यों लेट आए हो भाई तुम लोग, बताओ क्यों देर से आए हो स्कूल में, बताओ। चले आएंगे आएंगे, अस्पताल से आ रही हो तो अस्पताल से इधर क्यों आई हो? ओके जी, मां नंढड़ो ब्रेक थो वठां, ब्रेक खां पोइ वरी वापसि थो अचां। खोड़ सारियूं गेम्स आहिनि जेके तव्हां सां गॾु खेॾंदासीं। प्रोग्राम जो नालो आहे धमाधम। برسات انعامن جي ٿئي ٿي جت کلن لفافا بند. دمادم سنڌ، دمادم سنڌ. اوڪي جي بليڪ بيوٽي ٽيلڪم پائوڊر وارن جي تعاون سان هي زبردست سيگمينٽ آهي ۽ بليڪ بيوٽي وارا چون ٿا ته هموار اور ترو تازه جسم پسينا جذب ڪرتا هي اور جسم ڪي بدبو ڪو ڪنٽرول ڪرتا هي جلد ڪو نرم خشڪ اور هلڪي خوشبو والي ڇوڙ ديتا هي روزانه استعمال ڪي ليي موضوع هي black beauty perfume talcum powder ڪون آئي گا ڀئي هماري ساٿ گيم کيلني جلدي ٻڌايو ميوزيڪل چيئر ڪير ايندو کيڏڻ ڪيا هي اس ڪا انعام جوسر بلينڊر ڀئي ڪنهن کي کپي جوسر بلينڊر آواز نٿو اچي اڄ آئون ٻوڙو ٿي ويو آهيان لڳي ٿو آج آج جلدي آپ اچو تان اچو ٻه ٻيو ڪير آهي ٻيو ڪير آهي ٻيو ڪير آهي ٻيو ڪير آهي تان اچو اچو تين آنٽي هليا چار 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 هليا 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 پنج پنج ڇهه هليا ڇهه ٿي ويا اوڪي جي ست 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 هي چشمي واري ادي هليا ادي تون به هليا هليا شاباش بليڪ بيوٽي ٽيلڪم پاؤڊر واجد تعاون صاحب وعليڪم السلام ميري بهن اس طرف نہیں آيا میں ٺيڪ ہے اس طرف ساري ادھر آ گئے انجن کون بند رہا ہے بھائی انجن کیڑو ہے انجن تان ٺاهي ٿو ڊبا هي آهن ٺيڪ آهي انجن آپ آپ آ جائي انجن ٿوري مضبوط هو آگي آ جائي ها چلي جي اب اس انجن کو ٿورا تيزي سے چلانا ٺيڪ ہے ریل بھائی گاڑی آپ کی تیار ہے چلے جی ہم چلتے ہیں آج بہت دور اس سفر میں دیکھتے ہیں کہ کون کون منزل تک پہنچتا ہے هڪ ٻه ٽي اينڊ اسٽارٽ شاباش. زبردست. هي واقعي ۾ اسٽيشن پي پهچ گيا. ڪيڏانهن تون آئوٽ ٿي وئين ادي. مان ته تنهنجي لاء وڏو سوچيم ته تون اڄ کٽيندينء. ڏي گفٽ ڏي بيٽا. ايڊمرل جو خوبصورت گفٽ. ايڪ اور ٻيو ڪير آهي؟ ٻيو ڪير آهي؟ اچ انهن کي گفٽ ڏيو. گفٽ ڏيو. انجن ڪي پيڇي لڳ جائو ساري. اوڪي جي هڪ، ٻه، ٽي اينڊ اسٽارٽ. جلدي. اتنا هارن مت بجاؤ ٽرين اسٽيشن تي ادھر نه آ جائي اندر اوڪي جي ڪير آئوٽ ٿيو آهي سوگو زيپٽ جو گفٽ توهان سان گڏ ويندو جلدي اچو جلدي اچو اوڪي جي هڪ ٻه ٽي اينڊ ميوزڪ شاباش. ڏس ههڙي ههڙي انجڻ به اسان وٽ ماشاءالله الله سائين حياتي ڏي هن آنٽيء کي هلي پئي ايز this gold skin polish خوبصورت گفٽ توهان سان گڏ ويندو ادي ماشاءالله اوڪي جي انجن آگي ڊبي ساري پيڇي هڪ ٻه ٽي اينڊ ميوزڪ شاباش جلدي بليڪ بيوٽي ٽيلڪم پائوڊر جوسر بلينڊر ڏسون ٿا ته ڪنهن سان گڏ ٿو وڃي. یہ کیا ہوا انجن گر گیا انجن فیل ہو گیا یہ میری بہن بول رہی ہے انجن گر گیا یہ لے ایڈ بل چھین کیوں رہی ہو دے رہا ہوں اسے اللہ ہلو اوکے جی خیر ہے خیر ہے ہلو جی ایک انجن ابھی چینج کر دی ہے ہم نے گر نہ جانا خیال سے کافی گر گئی نیچے هڪ ٻه ٽي ميوزڪ شاباش. نیچے اترو نیچے اترو ایک سیکنڈ آپ ایسے اترو تو صحیح جی۔ एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, ये तुम यहाँ से कहाँ से कूद के जा रही थी? नहीं, ऐसे ऐसे कौन कूद के जाता है अंदर? चले, आउट हो गया, आउट हो गया, टेंशन नहीं लो, गिफ्ट दो इनको। आउट हो गई। 100 गोज रैपिड जो खूबसूरत गिफ्ट। बस नहीं करो, चलो चलो चलो, कोई बात नहीं, ओके। एक कुर्सी, दो मेरी बहनें, ठीक है? इंजन को आगे रहने दो, डब्बा पीछे ही हो जाए और जल्दी जल्दी चलना। ओके जी, म्यूजिक। पहले कौन बैठा था? पहले भी यही बैठी थी, दोबारा भी यही बैठी। अगर पहले आप बैठती तो फिर हम तीसरी दफ़ा करवा देते। चले जी, ब्लैक ब्यूटी जो खूबसूरत जूसर ब्लेंडर तव्हां सां गॾु ईंदो। ज़ोरदार ताड़ी थी वञे। ये ले, इधर है एज this gold skin polish जो खूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु ईंदो। नेक्स्ट गेम की तरफ चलते। किसको ट्रांसफर कराना है? हाँ, अच्छा, बोला ट्रांसफर करा दो। किसकी? मैंने कहा ट्रांसफर कब को कराना है? शिफ्ट the cup भाई, लगाओ शिफ्ट the cup. Nelson लगानी है, बहुत देर लग जाएगी इसमें। चलो जी, शायरी ॿुधायो, शायरी ॿुधायो। शायरी केरु ॿुधाईंदो? पोयां माइक दे, पोयां माइक दे, पीछे पीछे कोने में। जी मेरी बहन, क्या नाम है? लगाओ बेटा। तैयबा। तैयबा, बताओ शायरी। इधर दो बेटा, काट दो। जी तैयबा, शायरी सुनाओ। उसकी गली में मुझको जाना नहीं, हाल कैसा है ये भी बताना नहीं। बड़ी हसरत होगी जाना उस दिन की, वो कहे मैं हूँ, मैं कहूँ जी पहचाना नहीं। नेक्स्ट में बि कयूं। छा चई? हिकिड़ो मिंट बीह, शायरी त ॿुधा, शायरी त ॿुधा, परे त थी। हा, ॿुधाए वरी। उसकी गली में मुझको जाना नहीं, हाल कैसा है ये भी बताना नहीं। उसकी गली में मुझको जाना नहीं, हाल कैसा क्यों है नहीं ये जाना भी भाई? बताना क्यों नहीं जाना? गली में क्यों नहीं जा रही? उसकी गली ने क्या कसूर कर दिया, बताओ। गिफ्ट दे दो भाई इसको, का ना गली में जाना है। गिफ्ट दो, जल्दी ले आओ। खड़ियाँ बड़ी खड़ियाँ चल जैसे सोगो जेपिड जो खूबसूरत गिफ्ट, सोगो जेपिड जैकेट। अबा खणा दो जैसे होॾे कोने में कुंड में हुया परियां। शायरी, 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 शायरी। बच्चों का नहीं है शायरी। आ पोयां पोयां आंटी खे इंजन जेका फेल थी वई। जी, तूं छा कन में थी ॻाल्हाईं पई हिन सां? हेलो, छा थी ॻाल्हाईं पई कन सां? मी मी मी, छा शो ॾिसण आई? तूं को वॾी कचहरी करी। हाँ जी, बोल ना बोल, मेरे बोलने का कम नहीं। तू छॾ। बोल ना बोल, तेरे बोलने का गम नहीं, तेरा दीदार तेरे बोलने से कम नहीं। ये बचपन में हम जब बसों पे चढ़ के स्कूल जाते थे तो उस पे लिखा होता था ये। तू तो बोल। हमने भी तो बचपन का याद अब किया मतलब हुआ है। ऐसा बता रही हो कि आपकी और मेरी उम्र एक जितनी है। नहीं, आप छोटे हो। छोटा, ऐसे सही है। शाबाश, गिफ्ट दे दो, गिफ्ट। नेक्स्ट टर्न बेबी। अच्छा जी, सोगो रेपिड जो गिफ्ट तव्हां कर जो। नेक्स्ट टर्न बेबी जो खूबसूरत ही सेगमेंट। कौन सी मेरी बहनें हैं जो खेलेंगी? कहिड़ियूं मुंहिंजूं भेनरूं आहिनि जेके खेॾंदियूं ही शो? हलिया हलिया हलिया। हिकु, एक, एक, दो, तीन, आ जाओ भाई, तीन। और कौन? अभी तो आई हो कुर्सी तोड़ के वहाँ पे। तीन, और कौन है? हेॾा हिन पासे केरु आहे भाई? नेक्स्ट टर्न बेबी जो खूबसूरत ही गिफ्ट के खपे। इधर से कोई खेलेगा? इधर तो वैसे आना ही जाना ही नहीं है अपना, सलाम दुआ ही नहीं है इनके साथ। एक, दो, तीन। यार, मैं क्या कर सकता हूँ मेरी जान? आपका काम है समझाना इनको। आ जाओ बेटा, अचो अचो अचो। तीन मेरी बहनें आ गई हैं, जल्दी आ जाओ। नेक्स्ट टर्न बेबी खूबसूरत। मुझे नहीं देखना, गेम जो लगाएगा उसको देखना है। अभी मैं यहाँ पे बहस करूँ या वहाँ के करूँ? चलो जी, तीनों साथ साथ खेलोगी क्या? हेॾे अच, ॿ हेॾे अच। हल भाई, हिकिड़े मिंट जो टाइम आहे। हिकिड़े मिंट में घणे खां घणा कप होस ताईं पहुचणा आहिनि, ठीकु आहे? जेतिरा घणा कप पहुचाईंदी ओतिरो ई तोखे इनाम खटण जो मिली वेंदो। ओके, हिकु, ॿ, टे एंड म्यूज़िक। शाबाश। 5 4 3 2 1 स्टॉप। ये तो हमने नहीं किया था किसी रिहर्सल में, किसी गाने में, कोई गेम में। क्यों मेहनत करते हो इतनी फिर हमारे साथ? ओके जी, नेक्स्ट बेबी। 3 4 5 6, 6 कप, शाबाश। आ जाओ भाई, 6 कप। हले आदि तुम नहीं खेलोगी? जाओ जाओ, बाकी ये 2 हैं। एक और आना चाहे तो आए। आ जाओ बेटा, तुम आ जाओ। और कौन है? ॿियो केरु आहे? आ जाओ बेटा, जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ। ओके ओके जी, हाथ में बेटा हाथ नहीं लगाना है, कप को ऐसे ही लेके जाना है, ठीक है? 1 2 3 एंड म्यूजिक। जल्दी। हाथ में। जबरदस्त। Next time baby. 9 8 7। Okay ji, next time baby. 1 2 1 2 3 4 5 6 7 cup. जबरदस्त। गिफ्ट दे भाई, आपके कितने थे? 6। एडबरल जो खूबसूरत गिफ्ट दे दी गए। ओके हलिया पुट, जल्दी है, जल्दी है, जल्दी है। 7 कप रखे चुकी है, ठीक है? हेलो, 7 रखे चुकी है ये। 8 कप लेके जाने हैं, 8, ठीक है? 1 2 3 एंड म्यूजिक। जोगीड़ा मारवड़ा मिठड़ा मोजा, मारवड़ा सोहणा मोजा, मारवड़ा लाहौती मोजा। 7 6। चाचा ॾे ख़बर केॾां वियो जी? ओ मामा, चाचा माइक दो चाचा को, माइक। चाचा माइक। ए चाचा ॾे ख़बर केॾां वियो जी? नहीं केॾां वञी वियो? हा, घर वारा वेठा आहिनि। हा, हुकुम कर। बाजो वॼाईंदे? कहिड़ो बाजो वॼाए? किथे? हेॾे हिते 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 बि। अच्छा, वाह वाह, हे त तूं शाहरुख खान वारो पियानो खणी आयो आहीं। हा, शाहरुख खान त नहीं? हलाए मथां पोड़ो थी वियो हुजे शाहरुख खान। ओके जी, 1 2 3 4 5 6 7 8। ज़बरदस्त। 8 के जंहिं खटियो हुनखे ॾेई छॾ गिफ्ट। ओके जी, नेक्स्ट बेबी जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो। ओके थी वियो भाई, एज़ जो ख़ूबसूरत गिफ्ट। हाणे ब्रेक वठूं था। चाचा हेॾां चाच ॻाल्हायां ॾाढो चए थो जी जी होॾां थो करे पियो। मां केॾां कंहिंसां ॻाल्हायां, कीअं करिणो छा आहे ज़िंदगीअ में? हलूं मुंहुं करे, तूं बि हल मां बि हलां, मां बि ॾाढो बेज़ार आहियाँ हाणे। हा, बाजो वॼाईंदे? ब्रेक वठूं पोइ वॼाए। मोहम्मद हसन, ठीकु आहे। मोहम्मद हाशिम, किथां आया हो? चांडिया विलेज, कराची मां। هي سڀ هي سڀئي تنهنجا گهر وارا آهن. هي هي هو چونديون نه. چيو ها بابا سڀ. سڀ ڪيئن؟ هو چونديون آهن ڪونه. هي چئي ٿو سڀ منهنجا گهر وارا آهن. هل تون رک آئون اچان ٿو بريڪ وٺي موٽي ٿو اچان پوء توکان پيانو ٻڌون ٿا. چاچي جي ڪرسي لڳائي ويهار هتي في الحال. اوڪي جي مان وٺان ٿو بريڪ پوء ٻڌون ٿا پيانو هڪ ٻه ٽي ڇا جو دمادم. برسات انعامن جي ٿئي ٿي جت کلن لفافا بند. دمادم سنڌ دمادم سنڌ. इसको माइक दे के आओ, ये जो आगे बैठी हुई है लड़की। क्या हाल है आपके? ठीक ठाक है? क्या बात कर रही हो उससे? कुछ नहीं। नहीं मुझे बताओ जो बात की अभी। कुछ बुधाए नहीं। बुधाए बुधाए। नहीं सारे बस जब से आया हूँ देख रहा हूँ उसको शो देखने दो, बेचारी एंजॉय, बेचारी एंजॉय करण आई है शो के, तू पई उनखे डिस्टर्ब करी। वो देख हर पर शो। ओके जी शायरी ॿुधाए, चलो फातिमा सुठी शायरी ॿुधाईंदी आहे असांखे, वरी हुन खां पुछे थी। हा माइक वापस, माइक वापस। हलो जी नेल्सन पेंट्स रंग ज़िंदगी का केरु आहे जेको हीअ गेम असां सां गॾु खेले थो? नेल्सन पेंट्स जी ख़ूबसूरत गेम केरु खेले थो भाई ॿुधायो? कौन सी बहनें खेलेंगी? हलिया हलिया हिकु एक हलिया ॿ ॿियो केरु, ॿियो केरु खेले थो? तव्हां भला छा ताड़ियूं वॼाइण आयूं आहियो छा? हलिया हलिया गेम खेल तूं पेच। अच्छा टे टे हलिया हलिया चार। ओके चार आ जाओ। प्रोग्राम में आई, प्रोग्राम हिकु ॿ टे। ये गेम पता है किस तरीके का है? गेम खबर है तव्हां सभिनी खे? गेम कैसी है पता है आप सबको? आपको पता है बेटा गेम कैसी है ये? पता है? हाँ करो, ऐसे करो या ना करो, कुछ तो करो। पता है? नहीं पता? ओके। ये जगह डब्बा पया आहिनि तव्हांजे साम्हूं, जो डब्बे पड़े हुए हैं इनमें है वज़न, किसी में 1 किलो, किसी में 2 किलो, किसी में 3 किलो, किसी में 4 किलो, किसी में 5 किलो। तो इस डब्बे को ऐसे उठाना है, इन डब्बे खे ईअं मथे खणणो आहे ऐं चेक करणो आहे त कहिड़ो डब्बो आहे जेको सभ खां वधीक हल्को आहे। कौन सा डब्बा है जो सबसे ज़्यादा हल्का है, जिसमें बिल्कुल ही वज़न नहीं है। ठीक है, पियानो होना चाहिए पीछे। और ये क्या तू क्यों फिलिप्स, तुझे क्या हो गया? चुप हो जा। ओके जी, जो सबसे ज़्यादा हल्का डब्बा हो वो इधर और सबसे ज़्यादा वज़नी उधर। समझे में अची वई ॻाल्हि? छा करिणो आहे? माइक ॾे हिनखे। हा ऐ अलाह छा थियो? अती छा गूंगी आहीं छा? ॾिस माइक ॾिस। क्या पहले गेम में आई तुम चली गई, अब दूसरी में बुलाया, इसमें क्या करना है? बात नहीं कर रही। सिंधी ॻाल्हायां उर्दू पर कहिड़ी ॻाल्हायां? ॻाल्हाए माइक केरु आहे? माइटणी आहे तव्हांजी। पोइ हुनखां छो थी पुछी? तूं ॿुधाए त नालो छा आहे भेण तुंहिंजो? नाम क्या है? माइक ते कायनात। तो अच्छी बात है, कायनात तो बात करती है। कायनात पता है मेरी बेटी का नाम है। चलो बोलो, ये गेम समझ में आ गई? क्या हो, क्या करना चाहिए? जंहिंमें वज़न घटि आहे उहो माना जंहिंमें वज़न घटि आहे उहो अॻियां करणो। अॻियां किथे? हेठि न आहे लाए रखणो। हे डॿो ईअं खणणो आहे, ईअं खणी चेक करिणो आहे त कहिड़े डॿे में सफ़ा वज़न घटि आहे, उहो वज़न खाली माना घटि वज़न वारो हिन पासे रखणो आहे, उन खां वज़नी हिते, उन खां वज़नी हिते, उन खां वज़नी हिते ऐं सफ़ा वज़नी हिते। ठीक आहे, आप लोगों को समझ में आ गई? सही है? छा कयां? आ जाए भाई, कौन आएगा पहले? हले हले आदि, 1 मिनट का टाइम। ठीक आहे, हिकिड़े मिंट जो टाइम हूंदो। जेतिरो घटि टाइम में तव्हां तरतीब ॾींदो ओतिरो ई खटण जा इम्कानात वधी वेंदा। ठीक है, इसको थोड़ा आवाज़ कम करो, ये जो आपकी कैमरा वाली की आवाज़ है बहुत ज़्यादा है, कम करो। अच्छा, मुझे ऐसे लग रहा है कि मैं किसी जेल में आ गया हूँ। ये बड़ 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 DSP फलाना जे लाइन दे ये ये क्या है? आ जाओ भाई, 1 2 3 एंड स्टार्ट। जो रिहर्सल की है वो करो ना। चलो शाबाश जी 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 जी। तालियों में करो। 9 8। बस 52 पे भाई हाथ इन्होंने निकाल दिया था। भाई उस्ताद ॾे ख़बर शाह साहब, हाँ किथे छा ते छा थियो? ख़ालिद शाह हिकिड़ो आहे असां वटि, ख़ालिद शाह कई डायरेक्टर, तोखे छा थियो आहे उस्ताद अॼु? ओके जी, हिन डॿे में छा हुजणु 52 सेकेंड्स में, 52 सेकंडनि में हिननि तरतीब ॾिनी आहे, हिन में छा हुजणु खपे? पहले ही 3 किलो बस अदी छा कजे। नेल्सन पेंट जो ख़ूबसूरत गिफ्ट आहे, असां गॾु वेंदो हलिया अदी, जल्दी अच जल्दी अच जल्दी अच। सही है बस, सही है सही है, आ जाओ। ओके जी, 1 2 3 एंड स्टार्ट। मजबूर भले केॾो बि कदार हुजे, जल्दी शाबाश। ओके 43 सेकेंड्स में तरतीब थी आहे, ॾिसूं था सही कई आहे न कई आहे। हिन में छा हुजणु खपे? जोर से बोलो। हिसाब बराबर, उसने 3 किलो आपने 4 किलो। चलो भाई गिफ्ट दो, गिफ्ट दो, शाबाश शाबाश नेल्सन पेंट्स, आ जाओ भाई। ओके जी अदी छा आहे, सब्र त कर, होॾे वञ परियां, हुनखे पहिरियां डॿे खे खणबो आहे, ठीकु आहे। ओके 1 2 3 एंड स्टार्ट। आशिक मजबूर भले केॾो बि कंदार हुजे, ये नहीं गाने देंगे। हैदर अल्लाह देख रहा है तुझे। नेल्सन पेंट रंग जिंदगी का। ओके 42 सेकेंड्स, 42 सेकंड में तरतीब हो गई है भाई। हिन डब्बे में छा हुजणु खपे? शुक्र अल्हम्दुलिल्लाह। ऐसा नहीं है, होशियार लोग भी आते हैं। 42 सेकेंड्स में तरतीब ॾेई वई आहे, हाणे तव्हांखे करणी आहे 40 सेकंडनि में, ठीकु आहे। होॾे मुंहुं कर, होॾे मुंहुं कर तूं बि, शाबाश। ओ भाई उस्ताद, गाने कहिड़े ते पाण रिहर्सल कईसीं? हा, हिकिड़ो माण्हू हुयो, अले मुंहिंजा मारूड़ा हुयो, हे कहिड़ो वरी आशिक मजबूर किथां अची वई यादि, किथां यादि अची वई? हे जज़्बा जुनू, हा एॾो माना छा कीअं माना हलंदे ज़िंदगीअ में। ओके जी, 1 2 3 एंड स्टार्ट। शाबाश। है जज़्बा जुनू तो हिम्मत हार, जुस्तजू जो करे वो छुए आसमान। मेहनत, ओके 30 सेकंड में मेहनत खत्म, तरतीब हो गई 30 सेकंडनि में। गिफ्ट दे नेल्सन पैड रंग जिंदगी का। अदी 40 सेकंडनि में तरतीब ॾिजांइ, डॿो आराम सां खणी चेक कजांइ त कहिड़ो हल्को आहे। सभ खां हल्को हुन पासे हुजे, उन खां थोरो वज़नी हिते, उन खां थोरो वज़नी हिते, उन खां वज़नी हिते, ऐं सभिनी खां वज़नी हिते, ठीकु आहे। अच छा रे पर्स जी ॾे ॾे, घणा पैसा अथसि? हे ॾिसां त सही, हेॾा अड़े यादि अची वियसि। ओके जी, 1 2 3 एंड स्टार्ट। बढ़ाना है आगे हर कदम, जब तक है दम में हम। ओके, 33 सेकंड, तरतीब सही है। कयो ई मूंखे त लॻी वियो, अलाए छा कयई तो हिन में छा हुजणु खपे भई। नेल्सन पेंट्स रंग ज़िंदगी का ही वञे थो डिनर सेट हिन हाथीअ जी तरफ़। ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि भाई। नेल्सन पेंट्स जी ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु बि, जल्दी हटायो हिनखे, जल्दी हटायो। ओके जी, नेक्स्ट गेम जी तरफ़ हलंदासीं। हलिया चाचा, हलिया चाचा, चाचो मूंखां विसरी वियो। चाचे हलिया चाचा, वॼाए ॾेखार, वॼाए वॼाए बाजो। अॻियां केॾे मथे खणी वञांसि या हिते ई आहे, हिते ई आहे। चाचा ॿुधाए, खणी वेंदा, खणी वेंदा। हा चाचा, किथे वॼाईंदे? हा माइक, हा हेॾे हेॾे मूं कर कामी, सभु कैमरा हिन ते आणियो, चाचे ते। वाह चाचा, ओके चाचा, ज़बरदस्त। ॿियो ॿियो बी त साथ खण थोरो। ॿियो कहिड़ो गानो, कहिड़ो पाकिस्तानी, कहिड़ो सुठो गानो? बांसुरिया, अरे बांसुरिया फिर से बजा हम तुम न सता। बांसुरिया फिर से बजा हम तुम्हें न सताएं। हाँ हाँ, हो ॿुध, हो अचे थो कोको कोरीना, अचे थो उहो। ट्राई कर। हा हा, फरमाइश नथो पूरी करे। हा ये तो अभी बजाया था, इहो त हाणे ठाहियो ई, इहो अभी त ॻायो हुयो, हाणे त वॼे। पहिरियों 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 कहिड़ो हुयो? पंजाबी गानो फिरकी पे गई चंता। हल हल हल, वॼे चञ, बांसुरिया वॼे, हल वॼे, हा वॼे। कैमरा अचे थो, चचा कैमरा अंदरि अॻियां करा। हा बजा बजा बजा, बजाओ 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 चाची। हाँ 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 सही, हलो पेड़ वाले। क्या बात है चाचा, जोरदार तालियूं। चाचा गिफ्ट खणी आहे, जाम ऐश्वरी जो खूबसूरत गिफ्ट खणी आहे। शाबाश। कहिड़ो माइक ॾे, चाचो न छॾींदो मूंखे, माइक ॾे। हा छा थो चए? जेको पहिरियों जेको गानो ॻायो न तूं, जहिड़ी अथई मस्त जवानी। हा हा, इहो नचंदुसि। इहो वॼे हा नचंदे हिन ते। हा न, अले मुंहिंजा मारूड़ा ते नच, अले मुंहिंजा मारूड़ा। हा इहो चए थो, इन जहिड़ी अथई मस्त जवानी, कंहिंजे लाइ इहो, कंहिंजे लाइ डांस आहे इहा? हा कंहिंजे लाइ? मुंहिंजो नालो मोहम्मद हसन आहे। हा हल हल, हा चलो, जहिड़ी अथई मस्त जवानी, अच अच। हा हा, जहिड़ी आ रात सुहानी, जहिड़ी अथई मस्त जवानी, जहिड़ी आ रात सुहानी, ओ बेहु यार कयूं प्यार, छॾे वञा वञा। تو ڇڏي وڃان وڃان، تو ڇڏي وڃان وڃان، جهڙي ٿئي مست جواني تهڙي آ رات سهاني، جهڙي ٿئي مست جواني تهڙي آ رات سهاني، او ويهو يار ڪيون پيار، ڇڏي وڃان وڃان، او ڇڏي وڃان وڃان، او ڇڏي وڃان وڃان۔ بس मैं थक गया, मां थकी पियुमि। हल बि चाचे खे इगलू आइसक्रीम बि खाराए। चाचा ॾंद अथई न मूं वांगुरु? ओके, इगलू आइसक्रीम बि खाराए। ऐं हीउ जामेश्वरी जो ख़ूबसूरत गिफ्ट तोसां गॾु वेंदो। ॿियो बि गिफ्ट खणी आहे, शाबाश, एडोर जो गिफ्ट खणी आहे, ज़बरदस्त एडोर तू है हसीन, पांडा केमिकल बि खणी आहे, शाबाश, हेतिरा गिफ्ट तोसां गॾु वेंदा। बसि हाणे फरमाइशूं न कजांइ। हे वठि पांडा केमिकल, ही बि तेरा खयो वञ, खयो वञ। कीअं खणंदे इहो? हिन खे हिते हथु विझ, हिन खे हिते हथु विझ। हा, ही हिन में खण, ही हथ में, ठीकु आहे। ऐं छोकिरा तूं ही छॾाए चाचे खे। ऐं हीअ आइसक्रीम एक हम खाएंगे, खा हिकिड़ो खयो, हिकु वठि। चाचे जा ॾंद कोन्हनि खे, ख़ैर आहे, का ॻाल्हि कोन्हे। हिनखे चाचा वञी चूस या इगलू आइसक्रीम अथई। ओके जी, इगलू खाए, उसके बाद एलईडी करते हैं, ठीक? हाँ, इगलू टाइम है, कितना टाइम है? 10-12 मिनट है। ओके जी, मेडोरा ऑफ लंडन जो केरु आहे जेको पंहिंजे हस्बैंड खे मेकअप कंदो। एलईडी कंहिंखे खपे? एलईडी मेडोरा ऑफ लंडन। किस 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 केरु हस्बैंड आयो आहे तुंहिंजो? हिनखे सॾु कर हस्बैंड। हिन जो अदी जो हस्बैंड कहिड़ो आहे? हले आदा हस्बैंड साहब, अच अच। ॿियो हस्बैंड केरु आहे? बी बी ॿियो हस्बैंड केरु आहे? मिंथा करे वठी आहीं, केरु आहे? हलिया वा इन तूं हले हले मेकअप कर। क्या है? एलईडी मसइलो आहे। मेडोरा ऑफ लंडन लिपस्टिक नेल पॉलिश 100 से ज़्यादा रंगों में दस्तियाब। मेडोरा ऑफ लंडन। यार मुंहिंजो दिलि थो चए न, आंट कंहिंसां कंहिंखे कंदी मेकअप? भाउ जो न आहे, मुड़ुस खे। कारो मुंहुं कंहिंजो करिणो आहे? मुड़ुस जो। अदा कारो ई मुंहुं थो थिए, कारो, नीरो, पीलो, साओ, ॻाढ़ो। हिनखे कहिड़ो माधुरी ठाहींदो ई? मेरी भेण, ॻाल्हि ॿुधो मुंहिंजी, ठीकु आहे? हिननि खे अहिड़ो ठाहियो, हिननि खे अहिड़ो ठाहियो जो ही किथे मुंहुं ॾेखारण जे लाइक़ न रहनि। सिंधी सम्झ में अचे थी? नहीं आ रही समझ में? मैं परेशान हो गई। इनको इतना खूबसूरत बनाओ कि ये कहीं मुंह दिखाने के लायक ना बने रहे, ठीक है जी? लाल, पीला, नीला, गाढ़ा, सावा, ऐसे मतलब, हाँ, पूरा ओके। चाचे खे बाबा तूं सुठे सां मेकअप कजांइ। कहिड़ो कंदींअसि? हिते लिपस्टिक हणजांइसि, हिते मस्कारो हणजांइसि, ठीक आहे? वार बि ठाहे सघो था। ओके, स्टार्ट करे जी। मेडोरा ऑफ लंडन जो मेकअप शुरू थी वियो। शाइरी केरु पियो ॿुधाए? माइक दो। हाँ, हल्का पियानो, हाँ, पियानो हल्का जी। वो जो शख्स जो इस दिल में बैठ के बताओ। हाँ, खड़े होके शायरी बैठ के नहीं आती। खड़े होके मैं आपको रिस्पेक्ट दे रही थी ना। फुल रिस्पेक्ट दे रहे, मैं बैठ जाऊं? नहीं, आप खड़े। चलें, सुने। वो नाम जो बताएं शख्स- अफशीन फैसल। अफशीन, बताएं। वो जो शख्स इस दिल में बसता है, वो जो भी पहन ले उसे जचता है। उस पर रुक जाती है मेरी धड़कन जब वो शख्स मेरी जानिब देख के हंसता है। कमबख्त क्या खुश नसीब है वो आईना जिसे वो देख के रोजाना सजता और सजता संवरता है। है। हाय हाय हाय, अल्लाह रे अल्लाह! जल्दी खड़िया, गिफ्ट खड़िया, गिफ्ट। एडोर हुए हसीन मास्टर ऑफ हेयर कलर। इधर तो ओदे माइक साइलेंस बच्चों। हाँ। अस्सलाम वालेकुम। वासलाम। क्या हाल है? ठीक है, बताएं। ये एक शेर है आपके लिए। मेरे लिए? जी। जी, सुनाएं। अजीज इतना ही रखो कि जी संभल जाए। अजीज इतना ही रखो कि जी संभल जाए, अब इस कदर भी ना चाहो कि दम निकल जाए। वाह वाह! बस दो लाइनें। 1 2 3 गिलो, एरा गिलो जो गिफ्ट ॾेई छॾ। Thank you भाई, thank you. दे माइक जान छॾा। हाँ जी। काश तू आसमान का तारा होता, दूर आकाश में घर हमारा होता। दूर दूर से लोग तुझे देखा करते, मगर तेरे से दोस्ती का घर सिर्फ हमारा। बड़ा बड़ा कमाल कर दिया ने। एरा किलो गिफ्ट है। अच्छा, बैठ। एडोर, एडोर, एरा का गिफ्ट दे दो बेटा, एरा का। चले जी, ॿियो केरु आहे पोयां? न तुल्लोता न रिलोता, ये नहीं करना, ठीक है? दो, हाँ। हमने भी इश्क किया था, हम भी रातों को जागे थे। हमने भी इश्क किया था, हम भी रातों को जागे थे। था कोई जिसके पीछे नंगे पाँव भागे थे। फिलहाल तो वही भाग गया होगा नंगे पाँव। गिफ्ट दे दो बेटा। एडोर तू हसीन, मास्टर ऑफ हेयर कलर्स, चश्मे वाली बहन को दो, चश्मे वाली बहन को। हाँ जी। कब कौन किसी का होता है, सब झूठे रिश्ते नाते हैं। कब कौन किसी का होता है, सब झूठे रिश्ते नाते हैं। सब दिल रखने की बातें हैं, सब असली रूप छुपाते हैं। वाह। एहसास खाली लोग यहाँ लफ्ज़ों के तीर चलाते हैं। अरे कब कौन किसी का होता है, सब झूठे रिश्ते नाते हैं। वाह छोकरी वाह। एरा किलो जो खूबसूरत गिफ्ट ॾेई छॾ बाबा। बेटा शाबाश, दो इसको दो। हाँ तुम जो इतनी देर से घी कर रही थी। हाँ बुधाए। मोहब्बत हो गई है तुमसे, कोशिश ना करो मिटाने की। मोहब्बत हो गई है तुमसे, कोशिश ना करो मिटाने की। मेरे दिल की तमन्ना है तुम्हें अपना बनाने की। वाह। किसके साथ आई हो? अकेले। अकेली आई हो? शादी हुई है आपकी? तो ऐसी शायरी क्यों पढ़ रही हो? आपके लिए। तभी मैं कहता था कि भाई थोड़ा लुक चेंज करूं, थोड़ा लुक चेंज करूं। आज तक किसी ने कहा ही नहीं ऐसा मुझे। चले जी जोरदार तालियां। एडोर जो खूबसूरत गिफ्ट आज लाए। हाँ भाई हो गए मेकअप, थी हो मेकअप, मेकअप तैयार भाई। हमारे भाई बहनें हो चुकी हैं, थोड़ा साइड हो जाए। क्या होगा तुम्हारा भी, क्या होगा चाचा तुझो भी छा थींदो। हलिया भाई जंहिंखे लॻे थो ही चाचो ॾाढो बुरो तयारु थियो आहे, तालियां वॼाओ। भाई जंहिंखे लॻे थो ही सफ़ा टमाटो थी ॿाहिरि तयारु थियो आहे। जिनको लगता है एलईडी ये जीत गए हैं वो तालियां बजाएं, और जिनको लगता है एलईडी ये जीत के गए हैं त पोइ एलईडी वञे थी हिननि जी तरफ़। ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि भाई। मेडोला ऑफ लंदन लिपस्टिक नेल पॉलिश 100 से ज़्यादा रंगों में दस्तियाब। ज़ोरदार ताड़ियूं भाई तव्हांजे लाइ। लाइबा कॉस्मेटिक जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु बि। ओके हटाओ इसको, हटाओ। हेॾां कोई शाइरी ॿुधाईंदो? शाइरी ॿुधाईंदे? शाइरी माइक ॾे, माइक ॾे। हाँ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। मिठा तुंहिंजी मोहबत में मूं छॾियो पंहिंजो ॻोठ। हाँ। मिठा तुंहिंजी मोहबत में मूं छॾियो पंहिंजो ॻोठ। न मज़ो आयो नवाबशाह में, न वणियो नऊं कोट। हाँ। नींह लॻायो शिरादपुर वारनि सां, पर आऊं निकिरी वियुसि कंधकोट। सजण तुंहिंजी सिक में मूंखे लॻी इश्क जी चोट। हाणे मुर्की वापसि मोट त गॾिजी गुज़ारियूं कराचीअ में। इहो वरी ॿुधाए, इहो वरी ॿुधाए, इहो वरी ॿुधाए। हाँ। मिठा तुंहिंजी मोहबत में मूं छॾियो पंहिंजो ॻोठ। हाँ। मिठा तुंहिंजी मोहबत में मूं छॾियो पंहिंजो ॻोठ। न की मज़ो आयो नवाबशाह में, न की वणियो नऊं कोट। नींह लॻायो शिरादपुर वारनि सां, पर आऊं निकिरी वियुसि कंधकोट। सजण तुंहिंजी सिक में मूंखे लॻी इश्क जी चोट। हाणे मुर्की वापसि मोट त गॾिजी गुज़ारियूं कराचीअ में। कराचीअ में। वाह सी वाह। गिफ्ट ॾे भाई, गिफ्ट ॾे। पांडा केमिकल जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु विधो। पाण आइसक्रीम खाऊं था हाणे, इगलू, ठीकु आहे? इगलू आइसक्रीम खाऊं था, ब्रेक वठूं था, त पोइ इगलू खाओगे कौन कौन खाएगा, आपको खिलाएंगे, इगलू खाओगे। चलो जी इगलू खाए, मैं लेता हूँ छोटा सा ब्रेक। यूं गया और यूं आया प्रोग्राम का नाम है दमादम। बरसात इनामनि जी थिए थी जिते खुलनि लिफाफा बंदि। दमादम सिंध, दमादम सिंध। इगलू खाई भाई, इगलू खिलाओ बेटा इनको, खिलाओ। हाँ और भाई कौन आएगा ये गेम खेलने? सेंट्स एंड सीक्रेट्स, पाकिस्तान का अपना प्रीमियम परफ्यूम ब्रांड, कौन आएगा ये गेम खेलने? फूक फूक से बाल को पहुंचाना है दूसरी तरफ। फूक सां पहुंचाइणो आहे बाल ॿिए पासे। हलिया 1 2 सेंट्स एंड सीक्रेट्स। हलिया हलिया। ٽي ٽي او پويان چار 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 آ جاؤ پانچ اوکے جی ايڪ دو تين چار پانچ يي گيم پتا هي آپ سب ڪو ڪيسي هي توهان کي خبر هي گيم گيم پتا هي ڪيسي هي خبر آ ڪونهي ڪا خبر ها گيم ڪجهه هن طريقي جي آ ته يي جو بال پڙي هوئي آپ ڪي سامني سنڌي اردو اردو يي جو بال پڙي هوئي آپ ڪي سامني ان ڪو يهان رکنا هي اور اس ڪو اس طريقي سي ڦوڪ ديني هي اور جب ڦوڪ دوگي تو يي بال اس ٽوڪري ۾ آ ڪي گري گا ٺيڪ هي هڪڙي منٽ جو ٽائيم ايڪ منٽ ۾ زياده سي زياده بال وهان تڪ پهچاني ٺيڪ هي بچو آواز بند شاباش پهريان ڪير ايندو پهلي ڪون آئي گا ڀائي پهلي پهلي ڪون آئي گا هم آج يهان سي شروع ڪرين يا يهان سي شروع ڪرين هم يهان سي شروع ڪرين گي آج جلدي آ جاؤ شاباش هليا سليم اوڪي جي ته توهان جو ٽائيم شروع ٿئي ٿو هاڻي هڪ ٻه ٽي اسٽارٽ شاباش ڪيون مئيدا ڪيون ڍوليدا گلا ڪرا هو مت لڪ واري بسم الله ڪرا او بسم الله ڪرا او بسم الله ڪرا او ڳايو ڳايو هو جمالو هو هو جمالو ڳايو ڳايو هو جمالو هو هو جمالو شاباش 9 8 7 ادھر رک جاؤ رک جاؤ چھوڑ دو میری بہن ادھر آ جاؤ ہاں گیلی سینڈ کیچ کرو catch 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 send send secret send send secret یہ دو بال ہی ڈالے آپ نے تین ٹھیک ہے جی چلے کوئی بات نہیں آ جاؤ بیٹا جلدی سينٽس اينڊ سيڪريٽس پاڪستان کا اپنا پريميم پرفيوم برانڊ هڪ ٻه ٽي اينڊ اسٽارٽ شاباش. ڪيون مايي دا ڪيون ڍولي دا گلا ڪرا هو مت لڪ واري بسم الله ڪرا هو بسم الله ڪرا هو بسم الله ڪرا او ماڻا تي ماڻا سائين يار جو هي ڪجهه به هوي او ساڊا پيار جو هي ڪيون مايي دا ڪيون ڍولي دا گلا ڪرا هو مت لک واري بسم الله ڪرا او بسم الله ڪرا او بسم الله ڪرا. 9 5 4 3 اوکے ادھر آ جاؤ میری بہن تم ہی کیچ کر لو آج ہلے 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 سینڈ سینڈ سیکریٹ چل سلیم چھوڑو بیٹھ جاؤ کھڑے ہو جاؤ ادھر ها سيڊ سيڊ سيڪريٽ چار پانچ ڇهه سات آٺ نو دس گيارهن ٻارهن تيرهن 14 نيلسن پينٽ جو گفٽ توهان سان گڏ ويندو ڀئي اچو ٿي هليا 14 بال پئجي چڪا آهن 14 ٺيڪ هي جي زياده سي زياده بال ڊالي هڪ ٻه ٽي اينڊ ميوزڪ شاباش. Very good. सीक्रेट, पाकिस्तान का अपना प्रीमियम परफ्यूम ब्रांड। 9 8 7 6 5 4 3 2 1 स्टॉप। ओके, म्यूज़िक खे थोरो भले घटि रख, मुंहिंजे खे वॉइस खे थोरो वधाए छॾियो। ओके जी, सेंट्स एंड सीक्रेट्स। 16। गेम में आने से पहले इतना हंस रही थी ये, इतना हंस रही थी, अब 17। ये कहाँ से आ गया? गिर गया था। ओके जी, 17। ओके जी, 100 गो रैपिड जो खूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो अॼु, जल्दी आहे। ओके जी, त तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। 1 2 3 एंड स्टार्ट। शाबाश। छोपिरीअ जी गिला कया हो मां त लख वारी बिस्मिल्लाह कया, ओ बिस्मिल्लाह कया, ओ बिस्मिल्लाह कया। ओ रबेल जे गुल जहिड़ो यार आ, सेब तो ऐं सोणो मुंहिंजो प्यार आ। छो जानीअ जी छोपिरीअ जी गिला कया हो मां त लख वारी बिस्मिल्लाह कया, ओ बिस्मिल्लाह कया, ओ बिस्मिल्लाह कया। ओ गायो गायो हो जमालो, हो जमालो, गायो गायो हो जमालो, हो जमालो। 9 8 7 6। Cents and secrets. 3 4 5 और 6, बस चैप्टर क्लोज। आ जाए। ओके जी, एरा गिलो जो खूबसूरत तोहफ़ो तव्हां सां गॾु वेंदो। 17 बाल पइजी चुका आहिनि, 18 बाल विझणा आहिनि, 18। ठीक है जी, 1 2 3 एंड म्यूज़िक। जहिड़ी जोड़ी आ पंहिंजी, हर पासे आ शोर रुगो वाह पंहिंजी। 9 8 2 1 स्टॉप। ओके ji, cents and secret. 4 5 6 7 8 9 10 11। असांजी विनर आहे ही अदी भाई, ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। Cents and secret. और 16 किसके थे? 14 14 किसके थे? आ जाओ, 14 वाली को गिफ्ट दे के आओ। शाबाश, सेंट्स एंड सीक्रेट भाई, गिफ्ट टेम्पर खड़ी हैं। ओके जी, गिफ्ट टेम्पर खड़ी हैं। जल्दी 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 एड बरल जो खूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो। Thank you भाई। ओके जी, कहाँ? कहाँ? एजिस किसके पास है? एजिस बस नहीं नजर आ रही। ओके जी, हाणे नेक्स्ट गेम कहिड़ी है? अच्छा, आज बच्चों से पोएम सुनते हैं, पोएम। ठीक है जी, मुझे 5 बच्चे चाहिए। सबर, चुप करके खड़ा हो जा। जफर, जिसको देना है आखिर में देंगे, ठीक है? बैठ जाओ बेटा, बैठ जाओ, देते हैं। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। ऐसे नहीं, ऐसे नहीं, बच्चों का गेम कैंसिल, कैंसिल, चलो कैंसिल। चुप करके बैठ जाओ, बैठ जाओ, सब नीचे बैठ जाओ। मैं जिन बट हाथ उठाओ अपनी जगह पे, ठीक है? हाथ उठाओ, सिर्फ आप हाथ उठाओ। एक ये बच्चा आ जाए, शाबाश। एक ये टू पीस वाला भी आ जाए, शाबाश बेटा इधर आ जाओ। दो ये अजरक वाला, ये बच्चा आ जाओ। ट्रे, सबर सबर सबर, बाई बाई करोगे नहीं बुलाऊंगा। चलो ये वाला बच्चा, हाँ शाबाश। As this as this as this as this as this, okay ji. Zia foods, quality is our recipe. Zia foods, mic दो बेटा, इनसे आज पोएम सुनेंगे हम। चलो भाई पोएम सुनाओ, कोई जो अच्छी पोएम सुनाएगा उसको हम एज this का गिफ्ट देंगे। एलईडी को ऊपर करो, सीधा करो। किसने जीती है ये एलईडी? किसने जीती है? आपने? सीधा करो इसको जी। हाँ भाई पोएम सुनाओ, आपको बुलाया भी नहीं है लेकिन सुनाए पोएम। चलें। मैं तोता हरे रंग का हो दिखता। मैं तोता हरे रंग का हो दिखता। चोंच मेरी लाल रंग की मिट्टू मिट्टू मैं करता। चोंच मेरी लाल रंग की मिट्टू मिट्टू मैं करता। मिट्टू मिट्टू मैं करता, मैं तोता मैं तोता। दो भाई, हाँ भाई। बुलबुल का बच्चा खाता था खिचड़ी, पीता था पानी, गाता था गाने मेरे सराने। एक दिन अकेला बैठा हुआ था, मैंने उड़ाया वापस ना आया। बुलबुल का बच्चा। वाह भाई वाह। मछली की रानी है, जीवन उसका। आगे आओ आगे आओ आगे आओ आगे आओ। हाँ हाथ लगाओ तो डर जाएगी। सबर, साइलेंट, म्यूजिक बंद एक मिनट। तो डर जाएगी। क्या है वो सुनने तो दो। क्या नाम है आपका? नाम क्या है आपका? उमर। उमर, सुनाओ अभी पोएम। चलो हाँ। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओ तो डर जाएगी, पैर निकालो तो मर जाएगी, पानी में डालो तैर जाएगी। हाँ चलो भाई आगे दो। ए बेत बुधाए, बेत बुधाए। क्या पोएम सुनाओ। यही जीना, यही आता है, सुनाओ। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओगे तो मर जाएगी, पानी से डालोगे तो डर जाएगी। चलो आगे दो बेटा। हाँ बाबा पोएम बुधाए। Zia foods, quality is our recipe. Zia foods. हाँ। अब्बू लाए मोटर का, उसके पीछे पहिया, चाबी से वो जो चलती है, पोपो पोपो करती है। दाएं जाएं पीछे जाएं ऊपर मुड़ जाए। वाह भाई आगे दो भाई। हाँ बेटा ना, सुनाओ ना ये पोएम सुनाओ। क्या सुनाओगे? पहला कलमा सुनाओगे? सुनाओ। पहला कलमा तैयब, तैयब माने पा, ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह। माशाल्लाह सुभान अल्लाह भाई। अच्छा भाई इन्होंने तो हमें कलमा सुनाया, इनको तो ऐसे ही हम इनाम दे देते हैं। ज़िया फूड्स का गिफ्ट ले आओ, शाबाश। ये तो वैसे ही विनर है भाई। चलो माशाल्लाह, ये लो बेटा ज़िया फूड्स का अच्छा सा गिफ्ट आप तो ले जाओ। अब इनका मुकाबला हुआ है बराबर, इनके साथ एक पोएम मैं भी पढ़ूंगा, सही है? फिर मुझे बताना कि किसने अच्छी पोएम पढ़ी। हो नानी तेरी मोरनी को मोर ले गए, अरे नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए, अरे नानी तेरी मोरनी को मोर ले गए, नानी तेरी मोरनी को मोर ले गए, अरे बाकी जो बचा था काले चोर ले गए। अरे अच्छी नानी प्यारी नानी रुस्सा रुसी छोड़ दे, जल्दी से तू पैसे दे दे, तू कंजूसी छोड़ दे। अरे अच्छी नानी प्यारी नानी रुस्सा रुसी छोड़ दे, जल्दी से तू पैसे दे दे, तू कंजूसी छोड़ दे। अरे नानी तेरी मोरनी मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए। अच्छा भाई अब मुझे बताओ तोते वाला कैसा था? तालियां बजा के बताओ। और ये इस मेरी बहन ने कैसी पोएम पढ़ी, ज़बरदस्त। और इस मेरे भाई ने कैसी पोएम पढ़ी, इसने कैसी पढ़ी, इसने कैसी पढ़ी। त पोइ असांजी विनर आहे हीअ अदी भाई, ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। ज़िया फोर्ट, thank you बेटा, thank you, thank you. इनको छोटे छोटे गिफ्ट और दे दो जल्दी। ये बेटी भी अच्छी पढ़ी, इसने भी। कौन सी पढ़ी आपने? हाँ हाँ, इनको भी ज़िया फूड्स का गिफ्ट ले आओ, ज़िया फूड्स का गिफ्ट ले आओ। शाबाश शाबाश, ये भी हमारी विनर है भाई। जोरदार तालियां हो जाए इनके लिए भाई, जल्दी जल्दी जल्दी। सास और बहू की लड़ाई करेंगे अभी। पांडा केमिकल, सफाई और हिफाजत साथ साथ। सास बहू हो सकती है, भाॼाई निड़ा न थी सघे थी, ज़ाल मुड़ुस थी सघनि था, कोई भी आ सकता है यहाँ पे, फुल फड्डा कर सकता है। पांडा केमिकल का खूबसूरत सेगमेंट। मां वठां थो हिते नंढो ब्रेक। हीअं वियो जीअं इस प्रोग्राम जो नालो आहे धमाधम। बरसात इनामनि जी थिए थी जिते खुलनि लिफाफ़ा बंदि। दमादम सिंध, दमादम सिंध। पांडा केमिकल, सफाई और हिफाजत साथ साथ। गर्मी कुछ ज़्यादा है और गर्मी कुछ घनी है, हाँ? तो आम किस कौन कौन खा रहा है? आम, मैंगो, मैंगोस कौन खा रहा है भाई? अंब केर केर खाए पियो, क्योंकि आज मैंने ट्रक मंगवाई है आम की बाहर। जो भी घर जाए वो आम की पेटी घर ले जाए, लेकिन वो ले जाए जो सफ़ेद चावल घर में पकाता हो, ठीक है? तो फिर बस वो बाहर से ले जाना। ओके जी, लड़ाई करने कौन आएगा? पांडा केमिकल, मियाँ बीवी भी हो सकते हैं, सास बहू भी हो सकती है, भाभी निड़ान भी हो सकती है। चश्मे वाली मेरी बहन किसके साथ आओगी? कौन है? आ जाओ दोनों, आ जाओ। हाँ भाई, किसके साथ आओगी? आ जाओ दोनों। और कौन है? ॿियो केरु है? पांडा केमिकल, सफाई और हिफाजत साथ साथ। पांडा के किसके साथ लड़ोगी? नंद के साथ। आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ। एक और कैसा विड़ंदी है? ओके जी, 1 2 3 4, जल्दी जल्दी आ जाओ भाई, अचो अॻियां अचो, अॻियां अचो। माइक दो, दोनों माइक दो जल्दी। एक इस साइड आ जाए। तव्हां पाण में छा थियो? माइक ते। मां निड़ान, ही भाभी। तूं निड़ान आहे, ही भाभी आहे। जहिड़ो करणो आहे टाइट वारो, सही वारो। हा ठीक है, ओके। पहले मां स्टार्ट कंदसि, तूं पोइ। हा। तूं हेड़ी ईअं भाभी नी आहे, तूं त ॾाइण ई ॾाइण। हेड़ी कई थी जो मूंसे अखियूं फाड़े फाड़े नेड़े थी। मां अचां थी, तूं गुस्सो कई थी। पंहिंजे भाभी जे घर वञे थी त हीअं इकली इकली वञे थी। मां त अहिड़ो गुस्सो कई थी। मां तुंहिंजे घर अचां थी त नियाणी आहे, मानी खाई वेंदी, तोखे दुआ ॾेई वेंदिसि। तूं त इलाही ॾाढो गुस्सो थी कई। हाणे बि त तंग करे अची वञो था, घड़ी घड़ी बच्चा खणी वे बेज़ार कयो था। रोज़ रोज़ अची वञो था, करो असां बि घर न, असां सुख न खपे असांखे। मुंहिंजी मां जे करे मां न अची थी त केरु अची वेंदो? मां नियाणी आहियां। ऐं मुंहिंजा मां जल्दी मिसकीन मुंहिंजे घर में सुख न, बेज़ार करेला पुॾीअ चयो था, ऐं मेरी बच्चा खणी ने। मां त अची थीसि, तोजो छा वञे? मां अची थीसि, मां नियाणी आहियां। तूं हेड़ी कई थी। असां बच्चे का तोजो बच्चा लड़े था, पोइ सुख न थो अचे। असां बच्चा बेज़ार कई था इलाही। मुंहिंजो भाई, मुंहिंजे भाउ त मां न अची थीसि त केरु अचींदी? अचींदो केरु? 2 मिंट सबुरु करींदो। ही उहो आहे जिथे बि 10 रुपये जो फ़ाइदो मिले उते सौदो करे गिनी हलिया, है न? ज़बरदस्त भाई, अच जी। आपस में कौन सा रिश्ता है आप दोनों का? ये फुप्पो की? जी फुप्पो है मेरी। ये फुप्पो है। अब क्या बन रही है इस प्रोग्राम में? भाभी बन रही है, सास बन रही है? सास बन रही है। ये सास है, तुम बहू हो। जी। चलो जी, जी सास। तो मैं रोज में काम माइक ऊपर जी। आपको रोज मैं काम का बोलती हूँ, आप काम क्यों नहीं करती हो? आप करके कौन लड़ता है? हाँ जी। तो मैं कितनी दफा मैंने बोला घर का काम कर लिए करो, लेकिन तुम सुस्त रहती हो हर वक्त। हाँ। आप खुद सारा दिन सो रही होती हो, मैं ही काम संभालती हूँ सारा। तो सास का क्या काम होता है? सोना ही होता है ना। सास का काम ये नहीं होता बहू को ला के सारी जिम्मेदारी उस पर डालना। सास का भी काम है काम करवाना, वैली बैठ के खाना नहीं। अच्छा, आप तुम हुकूमत जमाओगी? जी। क्यों? मेरी माँ ने शादी कर कर दिया, नौकरानी नहीं। हाँ, मैंने भी अपना बेटा बेचा नहीं है। आपका बेटा तो आपके पास है ना, मैं तो अपनी माँ से दूर हूँ ना, आप लोगों को संभाल रही हूँ। ये अच्छी, ज्यादा बातें मत करो। ये तो मेरा फर्ज नहीं है, मैं फिर भी आपकी खिदमत अपनी माँ समझ के कर रही हूँ। हाँ। ये तो आपको सोचना चाहिए कि किसी की बेटी को बंदा लाते ऐसे काम के नीचे नहीं दबाता। और किस लिए लेके आते? आपकी अपनी भी बेटियां हैं। बस इधर बहू का पावर ऊपर है। आ जाओ भाई। जी भाई। हाँ भाई, तव्हां पाण में छा आहियो? वैसे सिस्टर्स हो आपस में, अब कौन सा किरदार कौन निभा रहा है? वो सास बनेंगी, मैं बहू बन जाऊंगी। ये सास लग रही है कि किसी एंगल से? नहीं लग रही, मैंने यही तुम लग रही हो सास, ये बहू लग रही है। मैं यही समझा रही हूँ कि मैं सास ही अच्छी रहूंगी। फिर अब तुम क्या सास बनना चाह रही हो? वक्त से पहले बहू मस्किन होती है। क्या कर रही हो? बहू बन। बहू है, चलो भाई बहू पे हो गई। जी रिमशा जी, कहाँ हो आप? जी अम्मी येरी में। मैंने आपसे कहा था कि आज कपड़े लाजमी लगाने हैं। मैं अम्मी लगा लूंगी, लोड शेडिंग हो रही है, इस वजह से मैंने मशीन नहीं लगाई। तो टाइम से बेटा उठना चाहिए था ना आपको। अम्मी मैं उठ ही रही थी, वो आपको बताया कि लाइट नहीं थी इसलिए नहीं उठ पाई। तो बेटा टाइम से सोगी तो टाइम से उठोगी, अब रातों को मोबाइल देखते रहोगे तो कैसे आँख खुलेगी सुबह? मैं सो जाती हूँ, और काम भी होते हैं, मोबाइल चलाना नहीं होता है। पर जिम्मेदारी होती है। हमने भी अपने वक्तों पे टाइम से सारे काम किए हैं। हमने भी किए हैं, आपको लेकिन कभी काम नजर नहीं आएगा, सिर्फ आपको मोबाइल चलाना नजर आता है। मोबाइल चलाना इसलिए नजर आता है ना, आप उसकी वजह से सुबह उठ के नहीं देती। दिन भर कौन काम करता है? दिन भर आपको रोटी कौन देता है? टाइम से खाना कौन देता है? वो इसलिए आप देती हो कि मेरे बेटे को भी तो देनी होती है। बेटे को भी चुगलियां लगा। बस आ जाओ। ही लड़ाई कुछ लगे पई, ये लड़ाई कुछ लग रही है मुझे। हाँ हेॾा पाण में छा थियो तव्हां? हीअ भाभी आहे, तव्हां निणान आहियो। शुरू कयो। सुती थी वेंदी सुबुह जो बच्चा वारा कढी छॾे थी, मणे कम तो जो आउंज करा, बुहारी पोतो थां मणे पचान बचान जो ने बच्चा भी मुके ही सताई है, ही भी मारू न करे मारू बच्चा भी पिंजा संभाले। समझ में ॻाल्हि आई? तव्हांजा बि बच्चा आहिनि, सिर्फ़ मुंहिंजा बच्चा नहीं, आउं कोई मेहमान जे घर नहीं खणी आई, साईं जे भाउ जा बच्चा आहिनि। अगरि ऐं संभाले ईंदा त बकिरो थींदो। इन तरीक़े से न त मड़े करे जे बावजूद करे हमेशा लड़ाई जॾहिं संभाले कयो, हर चीज़ जो बि करे, हर चीज़ जो इन तरीक़े से न थो मुंहिंजा बच्चा नहीं, इन तरीक़े से न थो हर वक़्तु आउं कयां मड़े ऐं की बि न कयो, अहिड़ो ख़ाली वेठा अहिड़ो की बि न कयो, कयां की बि न कयो, मड़े छा कयो? के भी चवंदी कर, की बि न चवंदी, मड़े ऐं छा, मड़े ऐं कयो, मड़े आउं कयां की बि न थो अचे, की बि न थी करे, मड़े ऐं के अचे थो न, सॼो ॾींहुं सुती रहंदी, अचे न मुंहिंजो पे करे न, की बि न थी करे, बिल्कुल न थी करे। घर में मौका नहीं मिलता क्या लड़ने का? सब हो गए। चलो जी, जंहिंखे लॻे थो हिननि जो जहिड़ो सुठो हुयो, अॻियां अचो, ताड़ी वॼाए ॿुधायो। जिनको लगता है इनकी लड़ाई अच्छी थी दोनों की, तालियां बजे। जिनको लगता है इनकी लड़ाई अच्छी थी भाई, और जिनको लगता है इनकी लड़ाई अच्छी थी, त पोइ पांडा खे केमिकल वञे थो हिन पासे। ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि भाई। पांडा केमिकल, सफ़ाई और हिफाज़त साथ साथ। पांडा केमिकल, सफाई और हिफाजत साथ साथ। पांडा केमिकल। ओके यार, बात सुनो, कोई म्यूजिक पे डांस कर लेते हो? आप लोगों का भी सेगमेंट करवा देते हैं। चलो हिकिड़ो सेगमेंट तव्हांजो करायो। जामेश्वरी वारनि जे ताउन सां ज़बरदस्ती सेगमेंट आहे। हलिया हलिया दोस्त, हलिया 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 ॿ, हलिया न, हलिया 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 दोस्त, हलिया टे, हलिया चारि, हलिया हलिया पंज, पंज, हलिया। चाचा किॾां वियो वञी? ओ चाचा किॾां? चाचा, ओ चाचा, ओके जी, 1 2 3 4 5। आपने बजाए खालिद शाह साहब म्यूजिक और इन्होंने नाचना है। ॿुधो अथई, तू गा आज ये बसंती क्या नाचेगी। हल भाई, अच, कहिड़ो गानो हलायूं भाई? धमाल भाई, धमाल धमाल। हाँ भाई, ओके जी, म्यूजिक धमाल। छा सोची नचियो तो? ये धमाल पे सोचा। ये धमाल पे धमाल लगाई तुमने, ये तेरे हिसाब से धमाल थी। चलो गुड। हाँ भाई, अले मुंहिंजा मारूड़ा भाई सिंधी जी भाई। शाबाश। ओके हलिया दोस्त। हा इहो ई अला बाबा अले मुंहिंजा मारूड़ा। हले दोस्त। हाँ सिंधी अलाई को हल ॿियो को हला, ॿियो को हला सिंधी। नेक्स्ट सिंधी, ॿियो सिंधी आहे। हाँ ॿुधाए कहिड़ो गानो? सिंधी हलाए बाबा, हलाए कोई भी हलाए सिंधी, जो भी चले। ओके, जंहिंखे लॻे थो हिन धमाल सुठी ऐं ताड़ी वॼाए ॿुधायो। कोई भी नहीं है, इसको गिफ्ट दे दो। जाओ बेटा, एडमरल जो खूबसूरत गिफ्ट। जंहिंखे लॻे थो हिन जी डांस सुठी हुई, चलो जी हिनखे बि गिफ्ट ॾियो भाई। सोगो ज़ेपिट जो खूबसूरत गिफ्ट। जंहिंखे लॻे थो हिन दोस्त जी सुठी डांस हुई, जंहिंखे लॻे थो हिन दोस्त जी सुठी डांस हुई, जंहिंखे लॻे थो हिन दोस्त जी सुठी डांस हुई, त पोइ विनर आहे असांजो ही दोस्त। ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि भाई। जामेश्वरी जो खूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो। लाइबा कॉस्मेटिक जो खूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो बेटा। एजिस जो खूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो। ॾे ख़बर, ॾे हाल वाल। करिणो छा आहे? तूं हलंदे मूंसां गॾु मुंहिंजे ॻोठ? तूं छॾ पंहिंजे माइटनि खे, तूं मूं ॾे हल बसि असांजे घर। घर हल असांजे हल। वरी बाजो वॼाईंदुसि, बाजो वॼाईंदुसि, वॼाए बाजो। चाचो बाजो वॼाई, मुंहिंजो ई बाजो वॼाए वेंदो अॼु। हा कहिड़ो बाजो? सिंधी गानो, सिंधी। अच्छा पोइ छा कयूं हाणे? कहिड़ो पंजाबी गानो आहे? फिकी पए गई चंद तारे, फिकी पए गई चंद तारे। ॻाए ॻाए। हा हा, चाची किथां ॻाईंदो? यही आता है एक तुम्हें, हिकिड़ो ईंदो अथई बसि तोखे। वो ॿुधाए न, वो ॿियो ॿुधाए न, वो ॿुधाए हो मेरे ख्यालों पे छाई है एक सूरत। प्रैक्टिस ना है, छाजी प्रैक्टिस सही। इहे त ॿई ॿुधाए छॾियई सवेल, ॿियो को नओं ॿुधाए। प्रैक्टिस न अथई, छॾे त भला पोइ बसि छॾे त अॼु हिन प्रोग्राम में काफ़ी थियो। हाँ हाँ। هاڻي مان شادي ڪيان نه ٽين، پوء تون اچجانء اتي وڄائڻ، پيو وڄائجان. توکي اتي ڪير ڪونه جهليندو. هاڻي پروگرام ختم ٿيڻ وارو آ. ٺيڪ آ؟ بس thank you very much. صحيح آ؟ وري هيڏي نه وڃجانء وري ٻارن ڏي. پهرين وڄايو هئين. ڇا ڪجي ڇا ڪجي گفٽ کڻي آ پٽ. جامي شري جا گفٽ کڻي آ. ويهي رهو پٽ. چلو چلو جي. اڇا جي. پاپا ڪي پيلي پوتلي ۾ پپو ڪي پستول ڪي گولي ڇهه دفعا 6 دفعا جلدي جلدي 6 بيٺ جاؤ اس ڪو دو مائيڪ پيڇي ها چئو اهو ئي جيڪو مون ٻڌايو پاپا ڪي پيلي پوتلي ۾ پپو ڪي پستول ڪي گولي مائيڪ کولو. پاپا ڪي پيلي پوتلي ۾ پپو ڪي پستول ڪي گولي پاپا ڪي پيلي پوتلي ۾ پپو ڪي پاپا ڪي پيلي پوتلي ۾ پپو ڪي پستول ڪي گولي پاپا ڪي پيلي پوتلي ۾ پپو ڪي پيلي پيلي گولي گفٽ the دو جاميشري کي اڇا سا گفٽ the دو اڳيان ڏي هيڏا مائيڪ وٺو مائيڪ ڪٿي آهي آگي دو صبر پاپا کے پیلے پوتلے۔ آپ کو تو مائيڪ the نہیں هروڀرو چھين ليا برابر مين سي ادھر دو ادھر دو برابر مين دو ها بولو تم کيا بولو گي کيا بولو بولو مجھے تو بیٹا ٹنگ ٹوسٹر میں نے لکھے تھے نا تم شاعری سناؤ یار چھوڑو اس کو چلو بدھائے جلدي جلدي ٻڌائي جلدي ٻڌائي ٽنگ ٽوسٽر ڪونهن جي هتي. سلسله هي نه هوتا ڪوئي گلا هي نه هوتا سلسله هي نه هوتا ڪوئي گلا هي نه هوتا يا تو مل گيا هوتا يا ملا هي نه هوتا. The دو اس ڪو گفٽ the دو ايڊور جو خوبصورت گفٽ ڏئي ڇڏ. ادي کي مائيڪ ڏي هن کي مائيڪ ڏي هي ڇو آئي هي اسان جي ڳوٺ مائيڪ ڏي مائيڪ وٺ نالو ڇا اٿئي صابر بيٺ جاؤ جي نالو ڇا آهي ادي صائمه مائيڪ تي ڳالهائي صائمه تون ڇا معنيٰ ڪو نه گيم کيڏي آ ڪا نه ڪا شاعري ٿي ٻڌائين ڇو آئي آ اڄ اردو ڳالهايان نه نه سنڌي ڳالهايان سنڌي ڳالهائي شاعري ٻڌا ڪا مونکي شاعري نٿي اچي گانو ڪو ٻڌا هل گانو به نٿو ڪجهه ته ٻڌا ڇا ٻڌايان؟ ائين آئون ڇڏيندو نه آهيان ڪو گانو ٻڌا ڪو سهرو ٻڌا سهرو هل هل ٻڌائي ٻڌائي ان کي ڇڏ آنٽيء کي ڇڏ تون ٻڌائي ها او هوڏا وڄائي به ٿو ڏس او جيڪو پان پان وڄائي به ٿو هوڏا چاچو ان تي ئي ٻڌائي ها. دامن لڳي آ مولا مان تو تي ريان دامن لڳي آ مولا مان تو تي ريان تو مست قلندر مين تو تي ريان. ڏي ڀئي جاميشري جو خوبصورت گفٽ ڏئي ڇڏ. اوڪي هيڏي آ هيڏي آ ٽوپي واري کي جاميشري جو گفٽ ڏئي آ وڃي هو ٽوپي واري کي ڏئي آ وڃ اتي ويهه اتي ويهه ويهه شاهرخ خان هل هن پاسي ٻيو ڪير آهي؟ هي چاچو ويٺو اٿئي سامهون هن چاچي کي گفٽ ڏئي آ. گفٽ پڙهاء جاؤ پانڊا ڪيميڪل ڏئي آ چاچي ٽوپي واري کي شاباش اوڪي. ضيا ضيا فوڊس جو گفٽ کڻي آ ضيا جو شاباش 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 جلدي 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 کڻي آ اهو هن ننڍڙي کي ڏي اوڪي هو گيا ڀئي یہ ايرا جو هن ننڍڙي کي ڏي یہ لو چلو بيٽا اوڪي جي پروگرام جو وقت پنهنجي پڄائڻ تي پهچي چڪو آهي مان وٺندم توهان کان اجازت انشاء الله زندگي قسمت ۽ طبيعت سان ته وري نيڪسٽ ويڪ توهان سان ملاقات ٿيندي لو you all دمادم. سبسڪرائب ڪيو اسان جو official YouTube channel Sindh T V H D ۽ وڌيڪ اپڊيٽ لاء بيل آئيڪان کي ڪلڪ ڪريو.